ॿीं ख़बर नाज़रीन अव्हांखे ठटो मां ॾींदासीं जिते कींझर किनारे कब्ज़नि ख़िलाफ़ रैली कढी वई आहे। अपडेट कयूं पिया कींझर किनारे चिलिया पॉइंट वटि 100 एकड़ ज़मीन ते लैंड माफ़िया जे कब्ज़े ऐं हाउसिंग स्कीम ख़िलाफ़ एहतजाजी रैली कढी वई आहे। रैली जा अपडेट्स मालूम कंदासीं। असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे केटीएन न्यूज़ रिपोर्टर महबूब बिरोही। जी महबूब। जी सिंध जे तारीख़ी ढंढ कींझर जे किनारे ते चिलिया पॉइंट वटि गुज़िरियल ॾियारे राति विच में बासुर लैंड माफ़िया पारां करायल कब्ज़े वारे सूरताल खां पोइ जेतोणीकि इंतिज़ामिया सां ॻाल्हि ॿोल कई वई हुई कि कींझर बचाव एक्शन कमेटी पारां, पर उहो कब्ज़ो अञा ताईं ख़तमु न थी सघियो आहे। कींझर जे इंतिहाई वॾे एराज़ी ते 100 एकड़ एराज़ी ते चिलिया जे पॉइंट वटां वॾा जेके साइन बोर्ड लॻाए पिकनिक पॉइंट जे नाले ते ऐं हाउसिंग स्कीम जे नाले ते इब्तिदाई कमु जारी आहे, जिते माण्हू बाक़ाइदे उते मौजूद आहिनि, वेठल आहिनि माण्हू जेके जिन सां जेका ॻाल्हि ॿोल केटी न्यूज़ जी टीम करण जी कोशिशि कई त उन्हनि ॻाल्हाइण खां इनकार कयो। उन्हनि जो चवणो हो त जेके बासु शख़्सियत हुआ आहिनि जेके उन्हनि जो कमु हली रहियो आहे ऐं हिन वक़्त ताईं उहो कब्ज़ो ख़ाली न थी सघियो आहे। कब्ज़ो ख़ाली न थियण ऐं कींझर जे वॾी एराज़ी ते कब्ज़ो करे रामसर साइट डिक्लेयर कयल कींझर ढंढ जे वॾे हिसे ते कब्ज़े वारी सूरताल खां पोइ ठटे जे सुञाण दुरनि में ग़लती वारी सूरताल फहिलियल आहे। थोरी देरि अॻु में कींझर किनारे कींझर बचाव एक्शन कमेटी जे पारां जेके एहतिजाजी मुज़ाहिरो बि कयो वियो। आदम गंदरो मला अॻवान आदम गंदरो अनीस हेलायो अयूब मला ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्तु नारेबाज़ी कई वई। अॻवाननि जो चवणो त बासुर लैंड माफ़िया अॻु में बि कींझर किनारे कब्ज़ो कयो हो। एहतिजाज खां पोइ उहो कब्ज़ो ख़ाली करायो वियो, पर हिन खां पोइ हिन भेरे ॿीहर कब्ज़ा माफ़िया जो कब्ज़ो करे न रुॻो कब्ज़ो कयो आहे, पर उते पंहिंजो कमु जारी रखियो आहे ऐं साइन बोर्ड लॻाया विया आहिनि। महबूब बिरोही तफ़सील ॿुधाइण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन ॿी अहम